बेआईन पत्थर चलाण को विरोध करी रविवार दिन बालेश्वर जिला बस्ता बालियापाल नाबर रास्ता अवरोध करा जायथिला। एही रास्ता दे प्रत्येक दिन बहु संख्यारे पत्थर बोझे ट्रक चलाचल करिथाय। द्रुत गति जाउथबा एही ट्रक उपरे स्थानीय पुलिस किंबा प्रशासनर अंकुश नथाय। एपरिकी एही कारणरू मझिरे मझिरे छोट बड़ दुर्घटना मध्य घटिथाय। अन्यपटे एही सब पत्थर बोझे ट्रक गुड़िकर कागजपत्र नथिबा स्थानीय लोके अभियोग करिसेंती। तेणु ओडिशार पश्चिम बंग को बेआईन भावे पत्थर चालाण करुथबा 11टी ट्रक को अटक रखी स्थानीय बासिंदा माने पुलिस को जिम्मा देथिले। एहा सहित एमानक विरुद्ध दृष्टांतमूलक कार्यानुष्ठान ग्रहण करने को सेमाने दाबी करथिले।